नाज़िर गोसपुर में पीडीएम तरफा वफाकी हुकूमत खिलाफ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन हवाले सां ॾिसूं था शेर ज़मान बिजाराणी जी ही रिपोर्ट। हाजी नाज़रीन, पीडीएम तरफा वफाकी हुकूमत खिलाफ बैंक चौक का एहतजाजी रैली कढी प्रेस क्लब ते एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। उन हवाले सां असां सां मौजूद आहिनि पीडीएम जी कायदीन। उन खां पुछंदासीं त हुन एहतजाज जो छा मक़सदु आहे। तो मुल्तान में जो यो नायल इंतजाम चई पी असां जलसो करण न ॾींदासीं। असांजे दोस्तनि पाकिस्तान पीपल्स पार्टी के मरकज़ी कायदीन के गिरफ्तार किया वो, वो भी असां चयोसीं असां तव्हांखे जलसो करे ॾेखारींदासीं। उनमें यूसुफ रज़ा गीलानी साबिक़ वज़ीर आज़म ऐं उन जा पुट गिरफ्तार किया विया। उन ते तशद्दुद कयो वियो पंजाब में। इब्तिदा खां वठी इहो ई मौक़िफ़ हो त ही जाली वज़ीर आज़म आहे ऐं नाअल वज़ीर आज़म आहे। उहे ॿई ॻाल्हियूं अॼु जेका सो साबित थियूं त पाकिस्तान के कोनो कोने में अवाम सरापा एहतजाज है। अॼु भी असां एहतजाज इन जे करे कयूं था त खंड डबल तो थी वही, अटो गेहूं चांहि लटो कपड़ो हाणे त अझो भी जेका सो ये ख़त्म कनि था। इन जे करे असां चऊं था त इनखे जल्द अज जल्द फिलफोर जेका सो कुर्सी खां लाहे करे वज़ीर आज़म पाकिस्तान जेको सिलेक्टेड है अवामी ताकत से न आयो है। असांजो इहो ही मुतालबो है ऐं पूरी अवाम पाकिस्तान जो इहो ही मुतालबो है त इहो वज़ीर आज़म असांखे नथो खपे। 13 तारीख़ ते इंशाअल्लाह ही दिसंबर महीनो जे अॻ में चयो वियो इन जो आख़िरी महीनो आहे।